মোহাম্মদ বুরাকিলে কর জিবরিল আমিন সামনে হইলেন খাড়া আমার নবী ছিলেন তখন সজিদাতে বাইতুল্লাহ আল্লাহুম্মা সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ওয়া আলা আলি সাইয়্যিদিনা মাওলানা जागनी के सामने चेहरा दिखा लेना मुझे सीना पे दस्ते करम रखे निभा लेना मुझे अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मौलाना ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह لا إله إلا الله لا إله إلا الله محمد رسول الله صلى الله عليه وسلم